नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नात्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसु वरोत्तमं। बुद्धे यो फलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स नियामिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नात्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मं साधु विदूवरं। धम्मे यो फलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि पुद्गला। एष भगवतो सावकसंघो। आहुनेय्य पाहुनेय्य दक्खिणेय्य अञ्जलिकरणीय अनुत्तरं पुण्यं खेत्तं लोकस्सायति। नमो तस्स अट्ठारियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं संघञ्चाति विदुत्तमं। संघे यो गलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। साधु, साधु, साधु। का, शील प्रार्थना याये का। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सद्धसम्पत्तिमेव च अथ निब्बानसम्पत्ति इमिना ते समिज्झतु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। उसको डेरा था, हम सब। सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमन परिपूर्ण पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्ग शीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। अदिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अदिवासेतु नो भन्ते खज्जकं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अदिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। घनसारपदित्तेन दीपेन। दंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुण्येन मेतेन च होतु मोक्खं। पुब्बं मिलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसम्भारयो तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनेयन्तं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चेतियं सब्बं सब्बथाने सुपतिट्ठितं सारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अचय्यगम मे भन्ते। भूरिपञ्ञो तथागत इमाय बुद्धपूजाय कताय शुद्धचेतसा चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बेपि धुतमानसा पूरेत्वा दानसीला सब्बापि दसपारमी पत्वा यथेच्छितं बोधिं भूषन्तु अमतं पदं। इमाय आनुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं। हन्ता इमाय पटिपत्तिया जाति जरा व्याधिं मरणं परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। का, थौं मिति 2080 साल चैत्रया 27 गते मंगलबार। थौं विशेषतः थन झीगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारय् मदयावंम्ह तःधिचा महर्जन, लक्ष्मीबहादुर महर्जन व श्याममाया महर्जनपिनिगु थौं सुगति व निर्वाण कामना यासें नापं थन रत्नमाया महर्जन उपासिकायागु निक्वःगु जन्कू सिधःगुया उपलक्ष्य कयाः उपासिकायागु भिं मंगल कामना, सुस्वास्थ्य कामना, भिं हुँस्याःया कामना यानाः थौं भन्ते प्रमुख थन विहारया सकल झी उपासक उपासिकापिन्त तक नं थौं जलपान दान यायेगु श्रद्धा प्वंकाः थन सिद्धि बहादुर महर्जन, चनमाया महर्जन, सागर, आकाश, दरिबाबु महर्जन, दश महर्जन, चिरिबाबु महर्जन, दश महर्जन। थुकिसिमं सकल परिवारपिनिगु पाखें सकसियागु जीवनय् सुस्वास्थ्य, भिं हुँस्याः, मंगल कामना व कार्य सफलताया कामना यासें थौं थन विहारय् कुशल पुण्य सम्पादन यानाच्वंगु जुल। नापं थन बुद्ध शासनय् मदय्कं मगाःगु चीवर वस्त्र, चीवर पात्रयात नं दान यायेगु श्रद्धा प्वंकातःगु जुल। थ्व पुण्यया अनुभावं विशेषतः वय्कःपिनि लक्ष्य उद्देश्य तःथें तुं थन मदयावंपिं तःधिचा महर्जन, लक्ष्मी, श्याममायापिनिगु झी सकसियां नं सुगति निर्वाण कामना याये। परलोक जीवन सुखमय जुइमा, मगाः मचाः मदयेमा, सकतां पूवनाच्वनेमा। नापं भगवान बुद्धं कनाबिज्यानातःगु सद्धर्मयात चूलाके फयाः दयाः याकनं याकनं मार्गफल निर्वाण धर्म नं साक्षात्कार यानावने दयेमा फयेमा धकाः झी आशिका याये। हानं लिपा थन निक्वःगु जन्कू सिधःगु उपलक्ष्य कयाः नं थन झी विहारय् वयाच्वंम्ह हे उपासिका हे खः। थन चाहिँ रत्नमाया महर्जन मखु ला, रत्नमाया महर्जन उपासिकाया निक्वःगु जन्कू नं क्वचाःगु जुल ला। अय्जुयाः वय्कःयात ला दीर्घायु जुइमा, सुस्वास्थ्य लाभ जुइमा, भिं हुँस्याः दयेमा, धिसिमिसि धाय्क बल्लाः च्वने फय्केमा, मखु ला। थथे भगवान बुद्धयागु सद्धर्मय् मन क्वछ्वय्काः दान यायेगु, शील कायेगु, ध्यान भावना यायेगु, धर्म उपदेश न्यनेगु, परित्राण श्रवण यायेगु, बुद्ध पुजा यायेगु, बुद्ध धर्म संघ त्रिरत्नया शरणय् क्वातुक वनेगु, थुपिं दक्व पुण्य सम्पादन याये फुम्ह जुइमा, दुम्ह जुइमा धकाः निक्वःगु जन्कू सिधःगु उपलक्ष्य कयाः झी सकसियां नं मैत्री चित्त तयाः शुभकामना देछाये नु का। साधुकार। आः थन झी चाहिँ मेगु नं परित्राण पाठया निंतिं यक्व थन नां छुकातःगु दु। जिं सरस्वती नां जक कया हे। अनुषा दिनदशा फायावनेमा, कार्य सफलता व सुस्वास्थ्य भिं हुँस्याःया कामना यानाः सकल परिवारपिनिगु नामय् परित्राण पाठ यायेगु जुल। मदयावंम्ह राममूर्ति मासुमय् सुगति निर्वाण कामना यानाः सुदीप, दिपेश, कृष्णबहादुर सकल परिवारपिनिगु नं भिं मंगल कामना परित्राण यायेगु। बुद्धि गोविन्द महर्जन सुस्वास्थ्य भिं हुँस्याःया मंगल कामना यानाः लक्ष्मी सुनिल मंगल कामना यासें नं परित्राण पाठ यायेगु। शुभेच्छा जन्मदिनया उपलक्ष्य कयाः ममता प्रेक्षा मंगल कामना सकल परिवारपिनिगु भिं मंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः। मदयावंम्ह पूर्णबहादुर महर्जन, राममाया महर्जन सुगति निर्वाण कामना यासें नुच्छेबहादुर महर्जन, आर्यन धनमाया सकल परिवारपिनिगु सुस्वास्थ्य भिं हुँस्याःया कामना यासें नं परित्राण पाठ यायेगु धकाः श्रद्धा प्वंकातःगु जुल। शिवराम, रजिना, सृजना, रिजान सकल परिवार मंगल कामना, सुस्वास्थ्य दीर्घायु कामना यासें परित्राण पाठ यायेगु। बाबुराम, राजन, नानदेवी सकल परिवारपिनिगु नं भिं मंगल हुँस्याः कामना। थन चाहिँ बसुराम, रोहित, सजिना, रबिना सकल परिवारपिनिगु नं भिं मंगल कामना यासें मदयावंपिं हरि, सेती, सूर्यमाया सुगति निर्वाण कामना यासें परित्राण पाठ यायेगु। मदयावंम्ह थन चाहिँ मैया महर्जन, जितगोविन्द महर्जन सुगति निर्वाण कामना यासें परित्राण यायेगु। मर्यामं ज्ञानबहादुर श्रेष्ठ, तीर्थ श्रेष्ठ सुगति निर्वाण कामना यासें परित्तान यायेगु। दानबहादुर श्रेष्ठ, रत्नमाया श्रेष्ठपिनिगु नं सुगति व निर्वाण कामना यानासें नं परित्तान पाठ यायेगु। कृष्ण लक्ष्यमाया सुगति निर्वाण कामना यासें परित्तान यायेगु। टीका, दमन्ती, मनदेवी सकल परिवारपिनिगु सुस्वास्थ्य व भिंगु स्याया कामना यासें परित्तान पाठ यायेगु जुल। नापं धनगोविन्द, कृष्णगोविन्द, चनदेवी, आशिष, अन क्रिस्टिना सुस्वास्थ्य भिंगु स्याया कामना यासें परित्तान पाठ यायेगु। भरत श्रेष्ठ, नारायण देवी श्रेष्ठ, निभा, यायुं, यागु जिगा मंगल कामना यानाः थन चाहिँ भिंगु स्याया कामना यानाः परित्तान पाठ यायेगु। जितेन्द्र, राजकेती, जोन, रिजु सकल परिवारपिनिगु नं भिं मंगल कामना यासें जुनी साह, रोजितपिनिगु नं भिं मंगल कामना यानाः सुख शान्तिया कामना यानाः परित्तान पाठ यायेगु धकाः थन श्रद्धा प्वंकातःगु जुल। सकसितं नं छकः साधुकार देछाना बिज्याहुँ। का आः झीसं लागि थन गुलि नं झीगु लक्ष्य उद्देश्य तयाः थौं पुण्य सञ्चित याः झाःपिं थन विशेषतः थौं झी जलपानदाता परिवारपिनिगु थौं चाहिँ विशेष यानाः ला आः जनकुसि रःगु उपलक्ष्य जुल, मखु ला? आः थन वया झ्वलय् झी मर्यामपिं आः न्याति बन्धुपिन्त नं थ्व पुण्य लायेमा धकाः चाहिँ आशिका यानाः पुण्यानुमोदन यायेगु नं थन ज्याझ्वः तयातःगु दु का। आः बुद्ध शासनय् झीसं चाहिँ सीका तयेमाः। आः छत्वाःचा थ्व मर्यामपिनिगु उपलक्ष्यय् झीसं यायेमाःगु छत्वाःचा निं कने का। आः थन झीगु बौद्ध परम्परा कथं झीसं लागि, आः मर्यामपिन्त लागि झी चाहिँ गुण दुपिं खः, झीगु उपरय् तःधंगु ग्वाहालि चालि दुपिं खः धइगु खःसा, मर्यामं धायेवं भगवान बुद्धं ल्वःमंका छ्व, मिखां मखने धुंकूपिं गन वं थन वं धकाः धाये मत्यः। छाय्धाःबलय् इपिं दुबलय् फुबलय् इमिसं झीत यक्व गुण यानातःगु दइ, दया माया दु झी। अय्जूगु जुयाः मर्यामं वंसां मिखां हे मखने धुंकाः अन वं थन वं धकाः हे मरुसां नं झीसं लागि थ्व नुगलं इमित झलक्क झलक्क लुमंका तये। इमित लागि उपकार जुइमा धकाः झीसं पुण्य छता त्वःताः इमिगु उपकार याये ज्यू नि का आतलें। बुद्ध धर्मय् पुण्य छता त्वःताः मिखां हे मखंपिं परलोक वंपिन्त नं पुण्य त्वःता बीगु अवस्थाय् इमित आवश्यक जुल, काये फुगु थासय् लानाच्वन धइगु खःसा इमिसं व पुण्य कयाः सुख दय्काच्वनी का। नयेगु, त्वनेगु, पुनेगु, च्वनेगु, याउँसे मन तयाः च्वनेगु, मखु ला? अज्याःगु चाहिँ इमिके प्राप्त जुइगु का व। व जुइगु का व। गथे यानाः जुइ ले, छु यानाः जुइ ले धकाः झीसं हालाच्वनेगु सकें नं, झीसं ला का ठ्याक्कै खंगु हे धकाः दइ मखु, गुबलें गुबलें झीत ला कि म्हगसय् क्यं वइ, थथे माल, हे माल धकाः। मखु ला? आः मर्यामपिं चाहिँ पुण्य अभाव जुल ला, गुबलें गुबलें ल्हापुक ल्हापुक वइ, गुबलें गुबलें अन चाहिँ शब्द वइ। इमिसं झिंनिबं थथे थें खँ ल्हाये मफुत। ल्हात ल्हातं ज्या याये मफुबलय् अथे याये फुपिं नं दयेफु, याये मफुपिं नं दयेफु का। थःयो पुण्य दुपिं मनूतय्सं ला कि थःत पुण्य मालीबलय् यो संकेतसां ब्यू वये फुपिं दयेफु। उलि हे याये मफुपिं जुल ला माःसां नं अथे हे याये वये मफुत ला दइ हे मखु। अय् झीसं हे लुमंका बीमाः। इमिसं अथे याः वइगु सट्टा झीसं हे थ्व ज्ञान खंकाः झीसं हे पुण्य धर्म यायेगु, पुण्य सम्पादन यानाः पुण्य त्वःता बीमाः। हुँ, लः हाय्काः, जल हाय्काः झीसं ला कि पुण्य त्वःता बीमाः। अले व लः छाय् अथे सासि तयेगु ले धाःबलय् लः धकाः धइम्ह न्ह्याथाय् थ्यं का। झी स्वयेबलय् लः धइगु थन जमिन द्यःने जक दइ धकाः च्वनाच्वनी नि। लः धकाः धइगु सर्वव्यापी, न्ह्याथाय् थ्यने फु लः धइगु। जमिन तलय् नं थ्यं, जमिन द्यःने नं छं, आकाशय् नं लः दु। झी धायेबलय् लः गनं वः, आः वा वइबलय् गनं वइ ले नुसा? वा रा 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 चच्छि न्हिच्छि वा वइ, गुलि जक वा वइ, पहाड बिहारय् झुसिक यंक वइ। अय्जुयाः लः धइम्ह पति आः थौंकन्हय् वैज्ञानिकतय्सं नं पत्ता याये धुंकल, लः मरु थाय् मरु धकाः। इपिं बाफ जुयाः खं नं सुरुरु थाहां वनीपिं ला। अय्‌जुयाः गथे थ्व लः सर्वव्यापी रूपं फैले जुयाः वनी थें तुं, न्यंक्रं थ्यने फु थें तुं, जिमिसं त्वःता छ्वयागु पुण्य, थ्व पुण्य नं अथे लः फैले जुयाः वने थें वनाः जिमि थः, थीथी, न्याति, बन्धुपिं न्ह्याथाय् जन्म जुयाच्वंगु जुइमा, इमित व फैले जुयाः व लाः वनेमा धकाः आशिका यानाः लः नं साक्षी तयेगु। साक्षी छगू चाहिँ माः का, साक्षी दत ला झीपिं त्याइ नि। बल्लाःम्ह साक्षी माः का, झी न्ह्यागु जूसां नं साक्षी न्ह्यःने दत ला धइगु झीपिं त्याइ का। ला भय वइ मखु का। का, पत्याः मजूसा साक्षी त्वः। साक्षी छगू तये सय्‌केमाः, फय्‌केमाः, बल्लाःम्ह साक्षी माः। भगवान बुद्ध अन ध्यान च्वनाः बिज्यानाच्वंबलय् सिमा क्वय् बुद्धगया वल्गः सिमाया क्वय् ध्यान च्वंबलय् बुद्धयात ज्ञान लाः यानाः काल धायेवं ला सकलें ज्ञान दया वइ, सकलें भिना वइ धकाः मभिंपिं ला भिना वइ स्वये मदइ मखु नि। मखु ला? आः, इपिं ज्ञान दत ला छु याये, झी धइथें दइ मखु। इमित ज्ञान मदय्‌क तयातयेमाः धइपिं मनूत छथ्वः दयाच्वनी थ्व संसारय्। आः मार धइम्ह दु का, मार। मार देवता धकाः धइपिं लागिं दु का, देव चाहिँ वशवर्ती मार धइम्ह दु का, भगवान बुद्धयात लिना लिना जुयाच्वनीम्ह मार। आः व चाहिँ मार वयाः भगवान बुद्धयात ला थं वः का, छ आमछि सिमा क्वय् अथे च्वनाः छं ज्ञान लाभ याये धकाः च्वने दइ ला छ? छंगु अधिकार हे मरु। आम सिमा क्वय् च्वनाः छं चाहिँ ज्ञान लाभ यानाः काये, छंके अधिकार हे मरु धकाः। छाय् अथे धाःगु ले धकाः धाःगु। व सिमा क्वय् च्वंबलय् छंगु अधिकार मरु छाय् धाःगु ले? बुद्ध जुयाः बिज्याइपिं, ज्ञान लाभ यानाः काइपिं चाहिँ व हे सिमा क्वय् वयाः ध्यान च्वं वया। अन च्वं वइगु अन बुद्धपिं धइपिं। अय्‌जुयाः आमके छं चाहिँ च्वनेगु अधिकार मरु धकाः धाःबलय् जिगु अधिकार दु थुके, जि च्वने दु थुके, छ मारं न्ह्याः जि ला धकाः धाःबलय् छु अधिकार छंके, छु अधिकार छं ज्या याना वयागु दु धकाः अधिकार दइ धाःबलय् भगवान बुद्धं लगे, जि चार असंख्य 1,00,000 कल्प तक पारमिता पूवंका वयागु दु, थ्व आसनय् च्वनेत। अथे अथे च्वनु मखु नि जि। चार असंख्य 1,00,000 कल्प तक गुलि जक तापाः, गुलि जक तापाः का। आः झी चाहिँ 1 वर्ष, 2 वर्ष गुलि जक तापाः थें मखु ला, 100 दँ, 200 दँ, लाख दँ, लाख दँ यानाः कल्प, कल्प नं असंख्य। गुलि गुलि का। आः भगवान बुद्ध जन्म जुयाः छु जक जन्म जुयाः मवया। ध्वंचा नं जुयावल, चल्चा नं जुयावल, बखु नं जुयावल। मखु ला, गय् गय् जन्म कयाः ज्ञान कयाः जि दक्व जन्म कयाः दक्व हे अनुभव यानाः जिं लगे चाहिँ दान, शील, भावना आदि कुशल कर्मत याना वये धुन। अय्‌जुयाः जिके थ्व थासय् जि च्वनेगु अधिकार दु का, मार धकाः। मार धइपिं चाहिँ करपिनिगु भिं स्वये मफुपिं मनूतय्‌त मार धाइ। अले व मारं छु धाल धकाः धाःबलय् छं थ्व ज्या याना वःगु धइगु छु साक्षी दु छंके? छं म्हुतुं धायेवं जी ला? म्हुतुं ला न्ह्याम्हसिनं न्ह्यागु नं धाइ। छंके छु साक्षी दु धकाः व मारं भगवानके साक्षी फ्वं। दु ला छं? सुं साक्षी दु ला? आमले उलिमछि जन्म हं, उलिमछि हं, उलिमछि याना वइ हं, सुं साक्षी दु ला धकाः धाःबलय् भगवान बुद्धं ला साक्षी तया बिज्याःगु। सुयात साक्षी तयेगु ले धकाः धाःबलय् लगे, आः जिं गुलि नं पारमिता पूवंका वया ज्या याना वयागु, व ला छम्ह मनुखं खनीगु चिज मखु। अय्‌जुयाः छन्त साक्षी यायेमाः धइगु खःसा जिं दक्वं त्याग, तपस्या, बलिदान, दुःख, कष्ट सिया वयागु थ्व हे धरती खः। थ्व हे धरती जिगु साक्षी धकाः वं व भगवानं व एकत्याः भगवानया मूर्ति खं छपिन्सं। एकत्याः व भूमि स्पर्श मुद्रा धाइगु। व धइगु चाहिँ मारयात न्ह्यःने च्वनाः व भगवानया न्ह्यःने मार दुगु। का, थ्व हे भूमि चाहिँ जिगु साक्षी, जिं गुलि नं दुःख सिया वयागु ला, लात यानाः दां नना वया, मिखाय् लिकनाः दां नना वया, काय् दां नना वया, म्ह्याय् दां नना, कलाः दां नना वल। आः गुछुक याः वया, झीसं फु ला सोचे नं याये फइ मखु। व सुकेत निंतिं याना वल धाःबलय् झी थें जाःपिं अज्ञानीपिन्त ज्ञान बीया निंतिं, ज्ञान दय्‌का कायेया निंतिं अय् त्याग तपस्या यायेमाः। त्याग तपस्या मयाकं ततःधंगु चिज प्राप्त जुइ मखु का। हौ का, थ्व हे का जिगु भूमि, जिगु साक्षी धकाः क्यंबलय् ला व भूमि फये मफयाः भूकम्प जू, झी भुखाय् ब्वल धाइ। जमिन ला भारा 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 सनाः भुखाय् ब्वल ला छु जुइ? बेत्तरं बिस्युंनि नि झीपिं। आः हे भुखाय् ब्वल छप्पँ दइ मखु। दगुलिके हुँ गेटं पिने ब्यां। आः भुखाय् ब्वये खन ला का व मारया ला मन हे तये मफयाः मार ला बेत्तरं बिस्युं। तित्तर बित्तर जुयाः वइ सेनात नं वःगु दु अन। चतुरंगी सेनात धकाः ला संसार त्याके फुपिं सेनात ल्यूने तयाः धाः वःगु। सेना सेनात नं तित्तर बित्तर जुयाः बिस्युं। हला, अय्‌जुयाः साक्षी धयो बल्ल तये फय्‌केमाः। अय्‌जुयाः झीसं यानागु थ्व पुण्य का लःयात साक्षी तयाः गथे लः चाहिँ फैले जुयाः वन संसारभरि, जिमिसं यानागु पुण्य नं अथे हे फैले जुयाः वनेमा। अले सुइत लायेमा? थन झीगु मुख्य उद्देश्य ला झी तःधिचा महर्जन, लक्ष्मी बहादुर महर्जन, श्याममाया महर्जन, मखु ला? थ्व नां मस्यूपिं जुयातःगु जुइ। झी न्याति बन्धुपिं गुलि मदये धुंकल, गुलि मदये धुंकल। अले झीसं ला जिमि न्याति बन्धुपिं धकाः धाल ला वं मस्यूपिं, म्हमस्यूपिं, झी मदयावने धुंकूपिं सकसित लाः वनी। छःपिन्सं त्वःताछ्वःगु पुण्य ला। अले अथे पुण्य त्वःताछ्वइबलय् छता ला झी मदयावंपिन्त उपकार जुल। अले झीपिं नं हं भिंगु मति तयाः, भिंगु चित्त तयाः कर्पिन्त उपकार यानाच्वंगु जुयाः उगु इलय् झीसं भिंगु ज्या यानाच्वनीगु इलय् थुन्नुगः झीगु सफा जुइ। फोहोर दइ मखु का। आः छःपिनिगु मन गुलि जक बांलाः, बिहानं पिहां वने ला धाये मफु का। थन ला बां हे लाः, बांमलाः ला, पिने थ्यन ला छु थें धाये फु ला। पिने नं अथे धाये फुसा ला काइ धाये जुल का। आः थ्व थुगु इलय् लोभ नं मरु, द्वेष नं मरु, मोह नं मरु ला, आनन्द गुलि जीवन याउँसे च्वं, हाइसन च्वं। थन च्वनेबलय्। आः पिने वंसां नं, न्ह्याबलें जूसां नं, द्यंसां च्वंसां थथे हे चाहिँ लोभ मदय्‌काः, द्वेष मदय्‌काः, मोह मदय्‌काः च्वने दःसा जिन्दगी न्ह्याबलें हाइसन च्वं का। लोभ वल ला, द्वेष वल ला जक मेकथं जुइगु ला। अय्‌जूगु कारणं यानाः पुण्य जुयाच्वनीगु अवस्थाय् झीगु मन नं सफा जुयाच्वन। झीत सफा मन दुपिं मनूतय् धइगु मतिइ नं बांबांलाः बांबांलाः वइ। भिंगु भिंगु। आः छःपिं पत्याः मजूसा याकः च्वनीबलय् स्वया बिज्याहुँ, जिगु मन गय् च्वं, मेपिन्त कने मज्यू का बरु। थःम्हं जक सीका तयेगु तुं नि, जिगु मन गय् च्वं धकाः। थःम्हं थःत म्हसीके धइगु, अथे नं सीकेमाः। आः झीसं ला थः ला थःत बांलाः थें च्वं हे च्वनी। न्ह्याम्हस्यां नं जि हे ठीक जू, जिं हे बांलाः, जिं धइगु हे खः धइगु न्ह्याम्हसित जुइ। तर छकः बांलाक वाला स्वये, मन हे याकः जुइबलय्। अय्‌जुयाः फोहोर फिर जायाच्वंसां नं झीगु मनयात पुण्यं ला खँ सफा यानाइ का। पुण्यं सफा याइ का। झी फिटकरी तइबलय् लः सफा जू थें तुं पुण्य तयाबिलय् थ्व नुगः सफा जुया वइ। झीगु मन नं सफा जुइगु धायेबलय् झीत भिं हे जुइ। सफा जूगु मनं झीत भिं हे याइ का। फोहोर जूगु मनं झीत मभिं हे याइ का। हला, अय्‌जुयाः थुगु इलय् झीसं पुण्य त्वःताच्वनेबलय् मदयावंपिन्त नं भिं जुइगु जुल, झीत नं भिं जुइगु जुल। जुइ मखु ला? बांलाःगु मन दय्‌का च्वने दु, भिं जू मखु ला? न्ह्याक्व दां दःसां, बल दःसां, रूप दःसां, पद दःसां, प्रतिष्ठा दःसां मन छता हाकुल धायेवं व भिं जुइ ला व? दां दयेवं भिं जुइगु खः ला मनय्? धन दयेवं भिं जुइगु खः ला? नां दयेवं, दां दयेवं भिं जुइगु खः ला? मन भिं लाय् जक मनू भिनी का। हला? आः व मन भिंकेत छु यायेमाः? पुण्य यायेमाः। दान यायेगु, शील कायेगु, ध्यान च्वनेगु, उपदेश न्यनेगु, बुद्ध पुजा यायेगु, थुजः थुजः ज्या, दुःखीपिन्त सेवा यायेगु, नये मखंपिन्त नकेगु, पुने मखंपिन्त पुंकेगु, लँलि दय्‌का बियु, पुल पिल दय्‌का, कुवा खंका बियु, मखु ला, अय् ज्या यात ला झी मन शुद्ध जुया वइ। वइत ला छु धाइ? पुण्य यायेगु धाइ धर्मया भाषां। आः झीगु भाषां समाज सेवा धाइ ला, उपकार धाइ ला, परोपकार धाइ ला, न्ह्यागु धाःसां धर्मया भाषां व पुण्य यायेगु धाइ का वइत। अले व पुण्य धकाः धइगु झीगु नुगः सिला हइ। न्ह्याक्व हे फोहोर जुयाच्वंसां हे सिला हइगु पुण्य। झीत नं उपकार जुल मखु ला? आः थ्व ज्या यानाच्वंबलय्। आः थ्व ज्या यायेबलय् व चिचिधिकःपिं दु थन। मखु ला? इपिं चाहिँ लिपा लिपा तर्क जुयाः इपिं मस्तय् नं। इमिसं नं स्वयाच्वनी, जिमि मांपिन्सं, जिमि बाःपिन्सं छु याः थ्व धकाः। आः इमिसं छु सी हे मखु। चिधिकःपिं मस्तय्सं ला न्ह्याइपु, म्हाइपु, मखु ला, नयेगु दु, त्वने दु, अय् जक स्यू का इमिसं। गुलिं गुलिं मस्त ला चाहिँ तीक्ष्ण बुद्धि दुपिन्सं ला तुरुन्त सीका काये फु। तर इमिसं नं स्वयाच्वनी, अय् स्वयाच्वनीबलय् थज्याःगु पनि भिंगु ज्या झीसं याना क्यना तःसा जक इमिसं नं सय्का काइ। इमित स्यने हे म्वाः, इमिसं थें सय्का काइ, छःपिं स्वयेबलय्। अय् छेँय् छेँय् नं झी चाहिँ बिहारय् वयेबलय् जक थथे बांलाक क्यनेगु मखु, छेँय् नं क्यनेमाः। छेँय् चाहिँ ल्वायेगु, हालेगु, मस्तय्थाय् न्ह्यःने ल्यूगु, म्वाःम्वाःमरु शब्द पिकायेगु, म्वाःम्वाःमरु ल्हातलित सनेगु, छुं नं याये मज्यू मस्तय्थाय्। इमिसं छःपिन्सं स्यने हे म्वाः, अथे हे सय्का। भगवान बुद्धया शासनय् नं अय् बाखं यक्व दु नि। बोधिसत्व अन थःया अबुं, थःया चाहिँ बाज्या बुरापिन्त हुँ दुःखय् दयाः वांछ्वये याइगु पति बाखं छगू दु नि। बाः, छःपिन्सं ला बाज्यात वांछ्वया वइबलय् आः दुःख वांछ्वया ज्वना वा नि लितिं। छाय् लित? दुःखं वांछ्वया वयेगु नं, बाःनं बुरा जुइबलय् जि नं आः दुःखय् दयाः वांछ्वये यनेमाल नि बाःयात। अय्‌जुयाः लिपा लिपा दुःख थाइपिं दइ ला मदइ ला, अय्‌जुयाः आःया सजाँय यानाः तये धकाः दुत लितिं ताः थें। इमिसं अथे हे सय्की इमिसं। आः व बाःम्हं स्यंगु खः ला व? वं सय्काः, अँ, जिमि बाःपिन्सं ला थःया बाज्या बुरा जुल ला दुःखय् दयाः जंगलय् वांछ्वये यनेमाः खनीसा, आः जि नं ला वांछ्वये यनेमाल। लिपा दुःख थायेत झन्झट जुयाच्वनी, व हे दुःख सजाँय यानाः तःसा उके हे वांछ्वये यनेगु का अबुयात। धाःबलय् चाहिँ व अबुम्हय्सिनं थारा नयाः हे जुल, फसाद हे जुल बा, का मजिल ला बा। जितः नं, जि नं बुरा जुइ, झीपिं बुरा मजुइ ला झीपिं? झीपिं नं हुँ तमाथें छकः जन्गु, निकः जन्गु, सकः जन्गु, प्यकः जन्गु जुया वइ। न्ह्याक्व नये दयेमाली, न्ह्याक्व धन दयेमाः, लुँया वया खाताय् द्यँ, लुँया वया लगां न्याः, बुरा ला जुइ हे जुइ। मखु ला? अले छु, झीत नं अले दुःखय् दयाः वांछ्वये का च्वनेगु छ ला। अय्‌जुयाः झी मस्तय् न्ह्यःने ल्यू, आः थन बिहारय् यायेबलय् मस्तय्सं नं सय्का काइ, मदयावन धकाः धयागु खःसां नं थः गुणवानपिन्त, मांबौपिन्त ल्वःमंके मज्यू खनीसा। इमित लुमंकाः इमिगु उद्देश्य तयाः छुं नं छुं इमिगु नामय् दान यायेमाः, पुण्य यायेमाः, भिं यायेमाः खनी का धकाः इमिसं छःपिन्सं म्हुतुं धायेमाः ला? इमिसं अथे हे सय्की नि। हे, जिमिसं पुण्य त्वःताः मदयावंपिन्त नं उपकार याये ज्यू खनीसा धकाः अथे हे सय्की। धायेबलय् झीसं थौं यानाच्वंगु ज्याखँ मदयावंपिन्त नं उपकार जुल। इमित नं थ्व पुण्य लाइबलय् इमित ला सुख दइगु जुल। छुं जुयाः मगाः मचाःगु दःसा सकतां हे फुनि। पुण्य छता त्वःता छ्वल धाःसा हो, जीवनय् झीत ला दक्व दिक्व चाहिँ पूवन लायेगु सुख दइ थें तुं इमित नं थ्व पुण्य छता त्वःता दक्व दिक्व फुनि। आः झी नं चाहिँ नुगः सफा जुल, थःगु कर्तव्य धर्म पूवन। जिमि मदयावंपिन्त ला जिमिसं थुलिसां यानाबी धुन, मन आनन्द जुल नि, मनय् शान्ति दत नि। यानाबिया धायेत ले। याना मबिल ला छुं हे यानाबी मफु। जिमि चाहिँ मांबौपिन्सं गुलि सम्पत्ति त्वःतावन, जिमिगु निंतिं छु जक दुःख सियावन। जिमिसं ला छुं हे यानाबी, जिं छुं हे याये मखु धकाः छन्हु कि छन्हु छःपिन्त मनय् वये फु। सित सित स्वनिबलय् सां वये फु। मांबौपिन्सं जिमित गुलि जक दुःख सियाः भुतुके यात, पालन यात, जिमिसं चाहिँ स्व, छुं हे याये मखु। जिं छुं हे याना मन अले या। लिपा थःम्हं थःत न्वाये माला वइ लास्टय्। आः व नं याये म्वाःल। मन आनन्द जुल, ज्या पूवं थें। अनं लिपा झीत ला मन नं शुद्ध, ज्या नं पूवं, मन आनन्द जुल, झीत नं उपकार जुल। झी व ल्यूने वइपिं मस्तय्त नं इमिसं नं अथें सय्का काइ, सीका काइ, भिंगु संस्कार ब्यूगु जुल नि झीसं। भिंगु लँपुइ तःगु जुल नि झी काय् म्ह्याय्पिन्त। का नि काय् म्ह्याय्पिं मस्त, छिपिं चाहिँ थ्व लँय् वयेगु का धकाः खःगु लँय् झीपिन्सं तःगु थें जुल मखु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं ला काय् म्ह्याय्पिन्त धन सम्पत्ति, धन दौलतया जक अंश बीगु मखु। इमित भिंगु धर्म, भिंगु संस्कार रूपी अंश नं बीमाः। अले जक बुराबुरी जुइबलय् दुर्जा नये नये, मखुसा ख्वबिजा नयाः लिलाइ मखु का। वें वें ख्वया। अय्‌सा बुराबुरीपिं वें वें ख्वयाच्वनेमाःगु नं काय् म्ह्याय्‌पिनिगु जक कारण नं मखये फु। थःम्हं टाइमय् स्यना मत। मखु ला, काय् म्ह्याय्‌पिं थथे यायेमाः धकाः धया मत। आः वयाः जितः थथे मयाः, जितः अथे मयाः, उत स्यना हे मतःसा। मतबलय् स्यना तये माल नि वइत। अय्‌जुयाः दोष धइगु मेपिन्त जक बियां मज्यू, थःम्हं नं स्वयेमाः। मखु ला? आः थज्याःगु झीसं ज्या याना किन ला इमिसं नं सल। इमिसं नं कन्हय् छपिन्त अथे हे चाहिँ बुरा जुइबलय् नं छपिन्त नके त्वंके याइ, सेवा यायेमाः खः धकाः याइ। मदया वंसां छपिन्त ल्वःमंका छ्वइ मखु। आः झीपिं थ्व शरीर ब्वःबी लाःबलय् ला सुयां वास्ता नं दइ मखु। अले बिस्तारं बुराबुरी जुइ। आः व तमाया निकः ज्वंगु जुइ धुंकल। तमायात मेगु छुं नं याये माः छपिन्सं। बांलाक छकः नाइस च्वंक न्वँ जक तुया ब्यूसां हे खुसी जुइ। बाजा थनाः न्हिच्छि न्हिच्छि जात्रा याये माःगु ला खइ मखुनि। छकः ला मखु ला। याउँसे च्वंक म्हुतुं लाखें न्वँ जक बिया तःसां नं। लास्टय् चाहिँ बुराबुरी जुयावल चाहिँ यो आशा दयावइ का। जि काय्‌पिं, जि म्ह्याय्‌पिन्सं जितः स्वइ। आः ला ब्वःलाःबलय् छं स्वःसा स्व, मस्वःसा मस्व, छु मतलब? छ छगू थासय् हुँ, जि जिगु थासय् हुँ धाये फइ का। आः ला न्ह्याबलें अथे नथें ब्वःलाइगु खः ला? अले बिस्तारं बुरा जुयावल, बुरा जुयावल। जिं लाखें काय् म्ह्याय् जन्म यानादियो, थ्व हे टाइम त ला खः नि। मखु ला, बुराबुरी जुइबलय् त मखु ला काय् म्ह्याय्‌पिं दय्‌कादियो। नत्र छ्वयेत माल बलय्। बुराबुरी जुइबलय् नं दुःख बीपिं जुल ला छ्वयेत माल, इमित ज्या हे मखु ला। ब्वःलाःबलय् थःम्हं कमाइ यानाः नये, थःम्हं हे ज्या यानाः नये। बुराबुरी जुइबलय् लाखें झीपिं नं बुराबुरी जुइबलय् अथे हे मतिइ वइ। आः जि बुरा जुल, मफुत, शरीरं मबिल, मिखां मबिल, न्हाय्‌पनं मबिल। जि काय् म्ह्याय्‌पिन्सं जितः स्वःसा ज्यू, नकूसा ज्यू, निगः चा क्वाः हो। नकूसा ज्यू, साहु भचा छता नितु नकूसा ज्यू, बांलाःगु छता नितु लं तयाब्यूसा ज्यू। मखु ला, पिहां वनीबलय् छकः न्वतया वंसा ज्यू, दुहां वइसा छकः न्वतु वःसा ज्यू। म्ह फुल मफुल धकाः न्यं वःसा उलि का इमित, मेगु छु माःगु दु? आः बुरा जुइधुंकाः जितः तिसा तासं ज्वाय् ज्वाय् पुनेमाः धाइ हे मखु, छाय्‌धाःसा ल्वइ हे मखुत। व हे तिसा न्हापा गय् ल्वः, आः पुनेबलय् ल्वः हे मल्वः। बुराबुरी जुइधुंकल छु तिसं ज्वाय् ज्वाय् पुइ। आः इच्छा नं अप्वः दइ मखुत। न्ह्यागुसां लाखें छजु लनाः पुइगु, छथाय् नयेगु, मखु ला, दुःख सुख ब्याकेगु, बाय्‌सा उलि हे खः। अन्तिमय् छपिं नं आः जकं तिसां पुनेगु, ग्वाम ग्वाम नयेगु, थथे प्याखं हुलेगु, थथे चाःहिउ वनेगु, आः जक दइ का। लिपा ला छुं दइ मखु। अले उलि हे खः ला। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं व खँ सीकाः झीसं आः व्यवहार यानातये फःसा जक पालय् पाल वइ धाइ नि, गुबलय् उइपाः, गुबलय् थुइपाः धाःथें तुं। झीसं अय् यानातःसा झीगु नं पाः वइबलय् झीत नं अथे याके दइ। व दया दइगु व पाः पाः वइगु नं सकसियां। आः न्हापा छपिनिगु छेँय् स्वयाबिज्याहुँ ले। छपिनि बाःमांपिनिगु पाः, आः थःपिनिगु पाः। मखु ला, बाःमांपिं बुराबुरी जुल, याउँक च्वन, आः सुयां पाः व छेँ चले याये? थःपिनिगु पाः वल नि। आः छपिन्सं न्ह्याबलें व छेँ चले याना दइ ला? छपिं नं बुराबुरी जुल, छपिनि काय् भौपिनिगु पाः वइ का। आः छपिन्सं बाःमांपिन्त गय् व्यवहार यानातःगु खः, स्यं हे मस्यंसां इमिसं सय्‌का काइ। अले इमिसं नं छपिन्त अथे हे याइ खः। पालय् पाल वइ ला। अय्‌जूगु जुयाः आः थौं चाहिँ थन झी उपासिका, झी बिहारया उपासिका नं खः। रत्नमाया महर्जन उपासिका निक्वःगु झन्कु नं सिधल। निक्वःगु झन्कु सिधल धायेबलय् यक्व उमेर नं दत, दयावल ला। आः व त धयागु बुद्ध शासनय् छगू छु भगवान बुद्धया शिक्षा दु ले धाःबलय् मनूतय्‌त प्यता कथं झीसं हनाबना तयातयेमाः। अथे तयातल धयागु खःसा निथ्वःयात नं मनय् शान्ति दइ। सु सु ले धाःबलय् उमेरं यक्व वर्ष दये धुंकूपिं, उमेरं ज्येष्ठ जुइ धुंकूपिन्त नं झीसं हनाबना तल धयागु खःसा झी तःपिन्त नं छु दइ? आयु, वर्ण, सुख, बल, थ्व प्यता सम्पत्ति झीत दइ। झी स्वयेबलय् बुराबुरीपिन्त झीसं मान सम्मान यायेबलय्, छु दइ व बुराबुरीपिन्त धया। पुण्य दइ, पुण्य। छःपिनि स्वयेबलय् उमेरं सकें च्वय् लाःपिन्त झीसं ला मान सम्मान यायेगु, आदर गौरव तयेगु। झी ला मखु ला भाइयाति धकाः धाइ, झी धर्मय् ला भगवान शरण धाइ, मखु ला। न्ह्यागुसां नं छगू मैत्रीया आदान प्रदान यायेगु ला खः नि। आदर तयेगु, गौरव तयेगु धयागुपाखें तःम्हय्‌सित नं पुण्य दइ। अले गुम्हय्‌सित झीसं तयाच्वनागु, वइ नं ला ओहो, मन हे नाइ का वइ, मैन हे नाइ, फलाना मनू गज्याः आदर गौरव तयेच्वं बा का धकाः वया प्रति माया बढे जुइ, दया माया बढे जुइ। निम्हय्‌सित नं उपकार जुइ। हला। अनं लिपा थ्व उमेरं हनेबहः जूपिं दु का। अनं लिपा गुणं हनेबहः जूपिं दु का। गुण दइगु झीगु मनूतय्‌के गय् गय् गुण दु का। छथी छथी गुण दयाच्वनी दु का। सकसिके नं वया दइ मखु का। गुलिसिके गय् गुण, गुलिसिके गय् गुण। ला, अयो गुणं नं झीसं मनूतय्‌के, ओहो, फलाना मनू धात्थें गुणवानम्ह खः का धकाः गुणं च्वय् लाःपिन्त नं झीसं छु यायेमाः? आदर गौरव तयेमाः। व छु याइ? अर्जुन ला पुण्य लाइ। अनं प्रज्ञा च्वय् लाःपिं धकाः ज्ञान बुद्धिं च्वय् लाःपिं खः ला। झीसं नं गुलिं गुलिं मनूत सय्‌का सीका ज्ञान गिन दये धुंकूपिन्त नं झीसं आदर गौरव तल धाःसा हो पुण्य लाइ। अनं शीलं च्वय् लाःपिं धकाः दु का। शीलं च्वय् लाः धकाः धाःसा शील गुण धर्म पालन यानाः, भन्तेपिं गुरुमांपिं थन थन च्वय् च्वनाः छःपिन्त अथे कनाच्वने दु। छाय् ला धाःसा शीलं यानाः व शील मदुसा चाहिँ अथे च्वने दइ मखु। अय्‌जुयाः शील दुपिं व्यक्तिपिन्त नं आदर गौरव तल धाःसा हो झीत पुण्य लाइ। पुण्य लाइ होला। थुके मध्ये थौं चाहिँ अन झी रत्नमाया महर्जन उपासिका छुके लाज्य काय् म्ह्याय्‌पिन्त निंतिं। उमेरं नं च्वय् लाये धुंकल। मखु ला? गुण नं गुलि यानाः दये धुंकल, झी गुणं नं च्वय् लाये धुंकल। न्ह्यागु हे धाःसां नं काय्‌पिं म्ह्याय्‌पिं न्ह्यागु हे सःस्यू धाःसां नं बुराबुरी जुइ धुंकूपिन्सं लगे अनुभवं हे यक्व सय्‌का दये धुंकूपिं ज्ञानं नं च्वय् लाइ। होला। उ किसिमं लगे हरेक किसिमं झी चाहिँ च्वय् लाये धुंकूगु जू जुयाः, थः चाहिँ मांबौपिन्त लगे झीसं द्यः भाःपियाः, मेबलय् ला भाःपी मफुसां नं आःसां भाःपीमाः। छाय् झी काय् म्ह्याय्‌पिनि निंतिं ला मांबौ थें जाःपिं तःधंपिं द्यः थ्व संसारय् सुं हे मदु। छपिं पत्याः जू मजू, थ्व भगवान बुद्धं धयाबिज्याःगु वचन। आः छपिन्त पत्याः मजूसां लिपा लिपा पत्याः जुया वइ। छाय् थः नं अले मांबौ जुयाः व थासय् मांबौया दर्जा चाहिँ काय्‌पिन्सं मतल धाःसा, स्व, जि मां जुयाः, जि बाः जुयाः, जि काय् म्ह्याय्‌पिन्सं गय् दुःख स्यू, स्यू ला इमिसं। स्व, थौं जितः छुं हे दर्जा हे मदु। उबलय् सिया वइ। हे, तये ला माःगु खनी मांबौपिन्त। झी बुद्ध शासनय् चाहिँ उमेरं ला हनेमाःगु हे जुल। मांबौपिं धकाः धइपिं ला गुबलें थःगु उमेरं क्वय् जुइ हे मखु, जुइ ला सम्भव हे मदु। अय्‌जूगु जुयाः मांबौपिन्त झी चाहिँ उमेरं च्वय् लाःपिन्त लगे द्यः भाःपियाः इमित झीसं लगे आदर, गौरव, सत्कार, सम्मान, पुजा सत्कार यायेगु। झी पुजा धायेगु, सिन्हः तिकेगु, जाकि घ्वलेगु, धूप च्याकेगु, अय् जक स्यू झीसं पुजा धयागु। तर भगवान बुद्धया पुजा धयागु अज्याःगु मखु का। भगवान बुद्धं ला व ला छगू सामग्री जक खः, लिक्क वनेगु माध्यम जक खः। धात्थेंया पुजा ला झीसं थःगु शरीर वचन मनं यायेमाःगु कर्तव्य पूवंकाः पुजा यायेगु धयागु व तःधंगु पुजा खः। आः जस्तै बुराबुरी जुइ धुंकाः नकेगु, त्वंकेगु, पुंकेगु, च्वंकेगु, वइत सुख शान्ति तयेगु, वइ रोगं कःसा याकनं हे सुस्वास्थ्य लाभ जुइत वासः उपचार यानाबीगु, मन सुख मदयाच्वंसा मन सुख दय्‌काबीगु, म्हाइपुयाच्वंसा न्ह्याइपुकाबीगु, झी मांपिन्सं मस्तय्‌त चिचिच धकाः बलय् मस्तय्‌त हुर्के याइबलय् मचा ख्वल धाःसा न्ह्यकी, नये मास्ति वल धाःसा नकी, म्हाइपुल धाःसा न्ह्याइपुकाबी, मचायात फोहर जुल धाःसा सफा यानाबी, हला, मचायात न्ह्यः वयेत सःसा ख्यनाबी, डिस्टर्ब याइ मखु। व मांपिन्सं अथें मचाया पति हावभाव, व मचां जितः थय् माल, अय् माल मधाःसां हे, मां जितः न्ह्यः वल, जि द्यने माल धाइ ला? चिचीचर घचा मचां न्वँ हे वये मसःनि। मां जितः नये मास्ति वल, जितः नकि रे धाइ ला? मखु ला? आः मां जितः चाहिँ फोहोर जुल, जिगु म्हय् जितः सफा यानाब्यु रे धाइ ला? धाइ मखु नि। तर मांपिन्सं ला व मचाया स्वस्वं स्वस्वं हे वइत छु माः धयागु हो, थःम्हं हे सीकाः थुइकाः मचायात व किसिमं हुर्के याइगु मांपिन्सं। छपिं मांपिं जुइ धुंकूपिं ला खः, मखु ला? आः व झी मांबौपिं बुराबुरी जुयावन धायेवं, व बुराबुरीपिन्सं ए का, जितः थ्व माल, व माल धाय्‌काच्वने मज्यू। व धाय्‌काच्वने मज्यू। इमिसं धाइ नं मखु, धाये छाःपिं नं दु, धाये मछाःपिं नं दु का। काय् म्ह्याय्‌पिन्सं थः मांया ख्वाः स्वयेगु। व मांयात छु माः थें च्वं धकाः। न्हापा चाहिँ झीत झीगु बोली वचन हे फुटे मजूबलय् झीगु ख्वाः स्वयाः हे छु माः थुइत धकाः सीकाः झीत सकतां पूवंका वयातःपिं मांबौ जू जुयाः बुराबुरी जुयावंपिनिगु नं ख्वाः जक स्वयाः हे झीसं थ्व मांयात थ्व माल धकाः सीकाः छपिन्सं दक्व चाजोकाः पूवंका बीमाः। माः थें मच्वं ला छपिन्त? हां? पुलिउ ला खः नि। थःत यानावःगु ज्या मात्र जक पुलिउ। छपिन्सं छु तःधंगु उपकार यायेमाः धकाः। जितः यानावयातःगु जिं पुजक पूसा का। फःसा छपिन्सं उइसकें अप्वः यानाबिज्याहुँ, मफुसा चाहिँ गुलि यानावयातःगु उलिसां या। हो, व थें जाःगु पुजा थ्व संसारय् मेगु पुजा मरु। छपिं चाहिँ गन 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 पिने वनाः चाहिँ घन्यारं पुजा यानाः नं छुं नं पुण्य लाइ मखु, यदि छिं धात्थेंयागु पुण्य पुजा याये मफुत धायेवं। झीपिं ला धात्थेंयागु पुजा याये मलाय्‌क हिनावनीपिं गुलि दु। स्यू हे मस्यू, बिहारय् वयाः नं मन्यं, भन्तेपिन्त नं मन्यं, छु खः धकाः चाहिँ मन्यं। अय्‌जुयाः ला कि मसिल धायेवं नं याये मसयाः च्वनी। आः थौं चाहिँ बिहारय् मवः, छकः निकः जक वइपिं नं यक्व वःबलय्, ए, थथे थथे नं दु धाल। कम से कम न्यन ला न्यने दत नि। आः वइत थुइकाः पालन यायेगु धइगु ला लिपायागु खँ। पहिला न्यने ला माल। अय्‌जुयाः भगवान बुद्धं ला कि थःगु छेँय् ज्येष्ठ नागरिकपिं दइगु धकाः धइगु हे झीगु निंतिं तःधंगु अहोभाग्य। छाय् झीसं इमिके झीसं सेवा यानाः पुण्य कमाय् याये ज्यू, आदर गौरव तयाः पुण्य कमाय् याये ज्यू। झीसं ला कि इमित ला कि सत्कार सम्मान यानाः झीसं आशीर्वाद काये ज्यू। अय्‌जुयाः झी छेँय् ला कि मां बाःपिं न्ह्याक्व हे बुरा जुइमा, यमां धाःसा हजुर धाइपिं दतले व काय् म्ह्याय्‌पिं तसकं भाग्यं। भगवान बुद्धं धयातःगु। यमां धाःसा हजुर काय् धाइपिं दतले हो। यबा धाःसा हजुर धाइ। का गुलिपते बाःनं मन्त मां, सुइत यबा धाःगु नि छपिन्सं। दु ला संसारय्? बाःमां धयागु छपिन्सं काये फु ला? अय्‌जुयाः यबा हजुर धयागु दतले भाग्यमानी ठाने यानाः व बाःयात व मांयात सेवा याये। व भगवान बुद्धं कनातःगु। व थें ज्याःगु धर्म मेगु हे मरु, छपिं परिवार गृहस्थ धर्मय्। अय्‌जुयाः आः थन निक्वः ज्वंकू नं फुइ धुंकल धायेबलय् यक्व हे वर्ष दये धुंकल। गन्धक लय्‌जु 80 वर्ष नाघे जुइ धुंकल, मखु ला? यक्व वर्ष जुल। भगवान बुद्धया ला 80 वर्ष जक म्वाना बिज्याःगु। मखु ला? भगवान बुद्धसिके थकुल जुइ धुंकल। अले अझ थकुलपिं व्यक्तिपिन्त झीसं मान सम्मान यानाः मन तयाः झीसं पुण्य सञ्चित याये फइ धइगु झीगु निंतिं तःधंगु अहोभाग्य खः ला। अय्‌जुयाः झी पिने पिने द्यःतय्‌थाय् वनी नि, ए, फलानाम्ह द्यः, ढिस्का द्यः, ध्यबा खर्च यानाः, हानं अय्‌धाः ध्यबा खर्च यायेत नुगः नं मस्याः मनूत। न्ह्याक्व खर्च याये माःसां, ए, थुलि खर्च याना वया धकाः करापिन्त कं वयेत झन जिल का। अय्‌धाः खर्च यायेत नुगः मस्याः। अले छेँय् झीसं ला कि मांबौपिन्त खर्च याये नुगः स्यानाः जी ला? मखु ला, समय बीत नं नुगः मस्याः नं, चान्हय् चान्हय् 12 बजे वंसां लाइन च्वनाः च्वनेमाःसां नं मिखाय् बुबु स्यानाः नं लाइन च्वने नं फु। थः मांबौपिन्त चाहिँ याये म्वाःलि जुइ ला अय्‌सा? मखु ला? समय नं फुकेत चाहिँ नुगः मस्याः, ध्यबा फुकेत नं नुगः मस्याः, दुःख सीत नं नुगः मस्याः। तुति हे थां थें च्वंक ला धप्पा जुइक तुति स्याकाः गन गन थ्यंक वनाः या चिकं बुलाः बरु चाहिँ द्यनी तुति स्याना। का स्वसा, अयो हो, दुःख सीत नं तयार धयागु का। थःगु मांबाःपिन्त दुःख सी म्वाःलि जुइ ला? व द्यःथाय् वनाः न म्हस्यू, न तास्यू, वं छु याः वःगु दु, वं गथे याः वःगु दु, छःपिन्त दुःख जूबलय् ख्वबि वःगु दु ला, छःपिन्त नये मास्ति नकः वःगु दु ला, छःपिन्त समस्या परे जूबलय् समस्या तरे याः वःगु दु ला? छुं याः वःगु मरु। अय्‌नं सां नं झी वया प्रति गुलि श्रद्धा का, व नं दक्व दुःख याः। अज्याःगु मयाःम्हय्‌सित ला उलि श्रद्धा दु, उलि आस्था दु धयागु खःसा, नये मास्ति वःबलय् नकातःम्ह, दुःख जूबलय् ख्वबि हुयातःम्ह, मखु ला? अज्याःगु मांया प्रति छःपिनि चाहिँ आस्था तये म्वाः ला? अब द्यःयात झी चाहिँ वया श्रद्धा तल, आस्था तल धयाः झीत आपत्तिया खँ मखु। तइदिसँ वया गन गन आस्था तये। छुं हे मयाःम्हय्‌सित ला उलि श्रद्धा तयेमाः धाःसा, उलि दुःख सीमाः धाःसा, उलि ध्यबा खर्च यायेमाः धाःसा, थःत नकात्वंकाः हुर्के यानाः पालन पोषण याःम्ह मांबाःयात चाहिँ झीसं याये म्वाःलि जुइ ला? छकः हिसाब किताब यानाः स्वःसा न्ह्याक्व हे आखः मसःपिन्सं हे हिसाब याये सः हे थ्यंगु खँ। व स्कुलय् वनाः जक हिसाब, अय् हिसाब सयां जक थ्यंगु हिसाब सइ ला? मखु ला? अन ल्वहं छकः खंसां नं भाय् याये सः, आदर तये सः, हाचंगाइ याये, छलय् जुया वये सः। अब ल्वहं चा छु याःगु दु? तर झी अथे याना वःसां नं छुं आपत्ति खँ मखु, वया श्रद्धा यात। अयो ल्वहं छम्हय्‌सित हे, ल्वहंयात हे द्यः भाःपी फुम्ह मनुखं थःत जन्म यानातःपिं मांबाःपिन्त गथे द्यः भाःपी मफु ले? गुम्हं झीत प्वाथय् अन गुला गुला तयाः गय् दुःख सियाः जन्म यानाः चानचुन हिचः ध्याकाः झीत हुर्के याः वल। अले अज्याःपिन्त द्यः भाःपी म्वाः ला? व ल्वहंयात चाहिँ द्यः भाःपी खःसा ला मांबाःयात ला महाद्यः भाःपी माल ला? म्वाः ला? छखे छखे बिचाः बिचाः वंसा। हो, अय्‌जूगुलिं भगवान बुद्धया शासनय् उमेरं च्वय् लाये धुंकूपिं मांबाःपिन्त झीसं फयां फक्क फये मफय्क ला मफुत, मखु ला? थःगु गच्छें, थःगु क्षमतां भ्याय् जुक्क हे झीसं ऋण पुलेगु कुतः यायेमाः। ऋण पुलेमाः, ऋण पुलेमाः मांबाःपिन्त। ऋण पुला मवं धायेवं अन च्वय् च्वन ला, छ ऋण हे पुला मवःम्ह छ धाये धाइ। मांबाःपिन्त यायेमाःगु ज्या यानाः काउँ काउँ धकाः ला हे गलत याना छ्वया हइ। छ थन लायक मजू, च्वन धकाः अथे याना हइ। अय्‌जूगुलिं थौं आः थज्याःगु खँयात हे सीका ला खः, थुइका हे ला खः। झी परिवारपिन्सं लगे थन रत्नमाया महर्जन उपासिकायात थः बिहार याना वयाच्वंम्ह श्रद्धा दु, आस्था दु थासय् मांयात खुसि जुइ, मखु ला? मांयात बांलाइ, मांयात भिं जुइ। कान्हु बिहारय् वनाः जलपान दान यानाः थन मांया नामय् नापं झी मदयावने धुंकूपिनिगु नामय् नं झीसं पुण्य कमाय् याये धकाः परिवारजनपिन्सं थ्व खँ सीकाः ला थौं बिहारय् वः। मस्यूसा वइ ला? ए, छु धकाः वनेमाः, गथे धकाः वनेमाः धकाः जिमिसं थ्वयाः वने धाये धाइ। तर चाहिँ थथे बिहारय् वनलाय् नं झी मांयात नं खुसि, झीसं पुण्य नं याये दइ। थ्व भगवान बुद्धया शिक्षा कथं पाय्‌छि जू धकाः। आः झी थन बिहारय् ला, ए, थन जलपाल याइपिं ला ग्वाः ग्वाः हे दु का। सकसियां स्याः वःगु थें च्वं, न्हापा मरु अपाय्‌छि। हला? आः झी उपासक उपासिका वंचिन नं जलपान जुल, आः नं जलपान, थथे चाहिँ सकसित हे छगू किसिमं लगे उपकार जुइगु कथं ज्या याये भन्तेया पाखें छत्वाःचा बाखं न्यने, छत्वाःचा परित्राण न्यने, पुण्यानुमोदन याये धकाः धायेगु मतिइ वःगु धइगु तसकं भिंगु मतिइ वःगु। थ्व पुण्य छपिन्त खेर वनी मखु। छपिं लाया लाइ का थुकिं। छाय् कर्पिन्त झीसं उपकार यायेगु, कर्पिन्त खुसि बियेगु, मखु ला? उकिं झीत गुबलें हानि जुइ मखु। आः स्वयेबलय् छुं नं खने मरु थें च्वंसां थ्व पुण्यं छपिन्त मालीबलय् छपिन्त ग्वाहालि याः वइ। छपिन्त दुःख वये फु, भय वये फु, अन्तराय वये फु, विघ्न बाधा वये फु नि। आः झीसं उकिं छपिंके आः कुसा दु धाःसां न्ह्याबलें कुसां कुयाच्वनी मखु नि। गुबलय् वा वइ, उबलय् स्वात्त कुसा चाये चाइ। व थें तुं थ्व पुण्यं झीत लागि थःके दय्‌का तःसा धइगु छपिनिगु जीवनय् चाहिँ अयो भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दुःख, कष्ट, पीर वइगु अवस्थाय् अले झीत छु दइ, अकिं झीत रक्षा, रक्षा। उखुन्हु अन झी थन चाहिँ व झी जुम धकाः दु का, खोले यानातःगु झीसं। उके चाहिँ धर्मकर्म याये ज्यू का। न्हापा झी व लकडाउन नासें जुयाच्वं। उखुन्हु थथे वयेम्ह झी थन बिहारय् वयेम्ह छम्ह उपासिका दु, संगीता उपासिका। वइ हुन चाहिँ छम्ह काय् 23 वर्ष दुबलय् सित का, मन्त। हाकाझाकां हे अन छु जुयाः मन्त। झी धर्मकर्म याका च्वनाम्ह जुयाः चाहिँ उखुन्हु भन्तेपिं नं दक्वं वना वया थैबलय् यक्व हे मन चिनाच्वन का उपासिका। आः याकः काय् दुःख याना याना ब्वंका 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 ठ्याक्क जागिर नं दु टाइमय् पक्का मरु धायेबलय् ला मांम्हेसित ला गुलि जक जुल जुइ, मुखलं छाय् थें मजुल ला व। न्यने जक मात्रं हे गुलि जक दुःख। आः अन वनाः ला चाहिँ सह याये फु का, यक्व हे सह यानाच्वन का। अले छगू शब्द धाःगु दु का उपासिकां, न्हापांसा बिहारय् वने धइगु नं मसः, बाखं न्यने धइगु नं मसः, पुण्य याये धइगु नं मसः, घर गृहस्थी जीवनय् व हे किसिमं लगे मखु ला, नल त्वन जीवन चले हे जुयाच्वंगु खत। आः व झीगु जुमे वयात धर्मकर्म याःगु नं यक्व नं मरुनि। उखुन्हु चार धाम वंबलय् नं वल। वं छु धाल धकाः धाःबलय् जि न्हापा गनं हे वने मसःम्ह पति, आः व धर्मकर्म नं याये भचा भचा फया नं वल, सया नं वः। थ्व दक्व हे चाहिँ थथे धर्मय् वनेमाःगु, कर्मय् वनेमाःगु, जिगु जीवनय् थपाय्धंगु घटना जुइ जुयाः सह याये फय्केत जितः धर्मय् घ्वाना छ्वःगु जुइ का धकाः ला मन चिनाच्वन। मजक मवंसा ला मन चिना चिने फइ मखु, बेहोस बेहोस ला जुइ जुइ नि। बेहोस जुयाः छु याये, म्याः वइ मखु। म्वानाच्वंपिन्त नं दुःख मखु ला, वंम्हेसिं नं आः छु याये वा, ल्याहां वये ज्यू थासय् वं मखुत। सह यानाच्वना धकाः चाहिँ धाःगु का। जितः थथे हे सह यायेमाःगु छंके परिस्थिति वइतिनि। अय्‌जुयाः धर्म या धकाः जितः घ्वाना छ्वःगु जुइ धकाः मनमिन चिनाच्वन का। ला, अय्‌जुयाः झीगु जीवनय् गुबलय् छु जुइ धयाः धाये मफुगु जू जुयाः धर्मकर्म याना तयेमाः, मन चिना तयेमाल नि, ब्वलखा तयेमाल नि। आः जक छपिं थन न्हिलाच्वनी, कन्हय् छु जुइ धाये फु ला? ला, अय्‌जू जुयाः झीसं थौं थः नं पुण्य यायेगु, थःथितिपिं सकसित नं सहभागी यानाः पुण्य याका, बिहारय् च्वंपिन्त नं चाहिँ सकसित नं सहभागी यानाः पुण्यय् सहभागी याना। विशेष निकःगु जन्म सिधये धुंकूम्ह थन चाहिँ रत्नमाया उपासिकायात नं छगू किसिमं झीसं आदर, गौरव, सत्कार, सम्मान यानाः थ्व किसिमं मन लय्‌का तये दइबलय् मन नं स्वस्थ जुइ, शरीर नं स्वस्थ जुइ, रोग हे कम जुइ, आयु हे बढे जुइ। ला, अले थःसिकें थकालिपिं व्यक्तिपिन्त झीसं तकाल ताक जीवितमान यानाः तयेबलय् गुलि जक आशीर्वाद काये फइ, काय् म्ह्याय्‌पिं। अले धात्थें मांबौपिनि आशीर्वाद दुपिं काय् म्ह्याय्‌पिं गुबलें नं न्ह्याथाय् गनं वंसां नं न्हासां छता लुफिं हइ मखु। थ्व संसारय् न्हासां लुफिं हइपिं यक्व दु। अले न्हासां लुफिं हये धुंकाः ला खतम हे जुल। न्हासां लुफिं हइगु नं चानचुन खँ खः ला व। झी ला थन तुति जक लुफिं हये माः नि। मखु ला, न्हासां लुफिं हये धाःसा ला ग्वारा हे दु जुल नि। अय्‌जुयाः मांबौपिनिगु आशीर्वाद काय् दुपिं, काय् म्ह्याय्‌पिं धइपिं नि गुबलें हे न्हासां लुफिं हइ मखु। इपिं न्ह्याथाय् वंसां जय जुइ, न्ह्याथाय् वंसां भिं जुइ। का थ्व बांलाःगु खँ मखु ला? का साधुकार धयाबिज्याहुँ। ताःहाकः जुल थें खः। या, ताःहाकः जुल खः नि। धाये मनु। गुलिपिनि। का, आः चाहिँ थ्व छलफल छिकपिन्त धर्मदान स्वरूप छत्वाःचा भगवान बुद्धया उपदेश छलफल छिकपिन्त कनागु जक खः खला। आः भगवान बुद्धं झीगु जीवनय् सुख शान्ति दय्‌केया निंतिं, रोग शोक भय मदय्‌केया निंतिं गुगु सत्य वचनया अधिष्ठान यानाबिज्यानातःगु दु। उकियात परित्राण धकाः धाइ। आः व हे परित्राणया आनुभावं थौं रत्नमाया महर्जन निकःगु जन्मगु क्वचाःम्हय्‌सित सुस्वास्थ्य भिंगु सायां दयेमा, निरोगीता दयेमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा धकाः आशिका याये। परिवारजनपिं थन चाहिँ नाकथं सिद्धिबहादुर, जनमाया, सागर, आकाश, तरिबाबु, दश, चिरिबाबु, दश महर्जन परिवारपिन्त नं थ्व पुण्य आनुभावं भिं मंगल जुइमा, कल्याण जुइमा, सुख, शान्ति, समृद्धि, उन्नति, प्रगति जुइमा। थःथःगु जीवनय् यानाच्वंगु, यायेत्यंगु गुलि नं ज्याखँत कार्य सिद्ध याना काये फयेमा। नापं उपस्थित जुयाच्वंपिं थःथितिपिन्त नं यक्व यक्व हे साधुवाद। सकसिया जीवनय् सुख शान्ति दयेमा। नाप उपस्थित सम्पूर्ण उपासक उपासिकापिन्त नं भिं मंगल कामना यानाः परित्राण पाठ न्हाय् हे छकः साधुकार धयाबिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं स्वाक्खातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो अनुमोदित्वा सब्बदुक्खा पमुच्चति, सब्बरोगो निवारयि, सब्बसोका निस्सोका होन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्। दुक्खप्पत्ता च निद्दुक्खा, भयप्पत्ता च निब्भया, सोकप्पत्ता च निस्सोका होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलप्पत्ता, पच्चेकानञ्च यं बलं, अरहन्तानञ्च तेजेन, रक्खं बन्धामि सब्बसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्। यंकिञ्चि वित्तं इध वा हुरं वा सग्गेसु वा यं रत्नं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि बुद्धे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यंकिञ्चि वित्तं इध वा हुरं वा सग्गेसु वा यं रत्नं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि धम्मे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यंकिञ्चि वित्तं इध वा हुरं वा सग्गेसु वा यं रत्नं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि संघे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि। रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। या आशीर्वाद, रत्नया आशीर्वाद क्वचाःगु जुल। आः थौं जलपान दान याये झाःपिं, दीपिं सकल परिवारपिन्त थन आशीर्वाद छकः बीगु, थन खादा छगू छगू क्वखाय्‌काः त्रिरत्नया आशीर्वाद बीगु कथं थन ज्याझ्वः न्ह्याः वयाच्वंगु जुल। का थौंयागु थ्व आशीर्वाद ज्याझ्वःयात थन चाहिँ खादाया व्यवस्थापन याये निंतिं थन झी विहारया अध्यक्ष झी जमुना महर्जन उपासिकायात आः न्ह्यःने ब्वनाच्वनागु जुल। उथें तुं थन आशीर्वाद फया काये निंतिं थौं निकःगु जन्कु क्वचाये धुंकूम्ह झी उपासिका दश महर्जन, चिरिबाबु महर्जन, दश महर्जन, सकल परिवारजनपिन्त थन लाइन ज्वनाः आशीर्वाद फया काये निंतिं न्ह्यःने झासँ दिसँ, सकसियां नं छकः साधुकार धाये। का तमा, का यक्व यक्व बलय् ध्यान नि, स्वास्थ्य लाभ जुइमा का। बस, बस। झीपिं ल्यूने छकः च्वने नि, यतमा ल्यूने। का। अन न्ह्यःने च्वं। अन दनाच्वने नि। अन नं छकः उखुथय् ब्यूसां ज्यू ला। अन च्वं रे, अन। अन च्वं, दनि मखु ला। अले बांलाइ का। ओके, दनि, दनि, दनाच्वन, का। थ्व जमदरा। जमदरा, व स्पिकर छगू अन तयाब्यु स्व। थ्व स्पिकर छगू वं झ्याङ्ना तयाबलय् आइत। का छपा फत अले झी थ्व थौंयागु ज्याझ्वः झी चाहिँ फेसबुक लाइभय् नं वंगु दु। अन फत नं स्वये ज्यू, झी बिहारयागु पति फेसबुक पेजय् थौंयागु ज्याझ्वः दक्वं वइ का। दाइ, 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 दाइ। का, सकसियां नं चाहिँ साधु साधु धायेगु का। साधु, साधु, साधु। बाजे, बाजे, बाजे थुया वने। थुया, थुया, थुया। अले बांलाइ का। का साधु, साधु, साधु। का, आः थःथःगु थासय् याउँक फ्यतुनादिसँ। आः व थ्व लःल्हायेगुपट्टि छकः ल्हातय् ल्हातय् बियादिसँ। लः हाय्‌कीपिं न्ह्यःने च्वनादिसँ नि, काय्‌पिं। तमा अन फ्यतु, फ्यतु। आः न्ह्यःने फ्यतु। झ्याःसां झ्यात ला छु जुल? तमा फ्यतु। याउँक फ्यतु। आः मुलाछ्यां फ्यतु हां ज्यू आः। आः धाये फुजी का। जो, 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 जो। हाँ? झ्यातु झ्यातु भचा बबलाःपिसं च्वं। चिरबाबु अन उखे च्वं रे। उखे च्वं। खः, खः जक नि, हानं मेगु लान। का, आः भन्ते धकाः धायेगु नि, झी उपासकपिं तसकं दइ। संसार वट्ट दुःखतो मोचनथाय निब्बानस्स सच्चीकरणथाय इमं चीवरपत्तं परिक्खारं भिक्खुस देम पूजेम। इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्ति मेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। का, आः दान यायेगु, ल्हातय् ल्हातय् दान यायेगु नि। का, तमं दान। का, साधु करे बिना। साधु, साधु। दनाव, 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 दनाव। आः तमं भचा उयाः वनेगु ला। का, साधु। उसको बाटोस्को घनाइसा, बाटोस्को सलाह भयो। च्वय्, च्वय् नि दिबा, च्वय्। कबा। तमं भचा दनमाली नि, अन्ध्यालो। बिया चक्ति चुनमाली का। का, साधु, साधु, साधु। का साधु, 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 साधु। या। पास, पास। का साधु, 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 साधु। का साधु, च्याकाब्यु। च्याके माल। च्याका, हुकुनु च्याका, भगवान। धूप नं लिकाल। धूप नं लिकाल। का साधु, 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 साधु। का साधु। का साधु। वाह। मगर दाजु जाकि मेगु। का साधु। का साधु।